एक शहर म चार ठी बिलाई रहय, अउ चारों बिलाई एके संग रहय अउ मिल के घूमय घामय। त भैया, एक दिन चारों बिलाई ह ना एक कति घूमे घामे गए रहय ना, त एक ठी पागे मुसवा। अब मुसवा ला पाइस, तहाँ ले चारों झिन मिल के ओका पकड़ डारिन। अब तहाँ ले मुसवा ला खाए बर चारों बिलाई मन लड़े लागिन। ओ कहे, "मैं खाहूँ," ओ कहे, "मैं खाहूँ," अइसे कहिके लड़े। अब मुसवा ह एक देखिस जी के लड़ाई का, त कहत हे, "सुना, सुना," कहत हे, "तुमन लड़ा मत," कहत हे, "एक काम करा।" त कहत हे, "का?" त कहिस, "ओ दे धुरिहा म एक ठी लीम पेड़ हे ना, त ओ लीम पेड़ मेरा चला, सब कोई चली," कहिस, "ओही मेरा, ओकर बाद तहाँ ले धुरिहा म थोड़ा खो जाबो, तहाँ ले चारों बिलाई हे ना, सब कोई लीम पेड़ का छू के आवा, अउ जेन ह ओका छू के शुरू आही, तेन ह मोला शुरू खाही," कहिस। त बिलाई मन कहथे, "हाँ, ठीक हे।" तहाँ ले मुसवा के बात का मान के भैया, चारों बिलाई ह लीम पेड़ का छुए चल दिहिस गा। ओकर बाद तहाँ एती मुसवा ह बिला म घुसर गे। त ए कहानी के शिक्षा हे कि आपस म लड़बे त एकर परिणाम बुरा होथे, अउ बुद्धि के बल म बड़े-बड़े संकट ले जीव ह बाँच जाथे। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।